Hello, Sanam ko johar gi arinya YouTube channel le Sanam ko yahan tang daram pe latu ko mano johar kati ko dulor johar are in sawan da johar johar gi to in tihin dein atang daram e buna dahar hadi sai khon ar tihin do hoy pe nyalen kana chatar thik kana ar tihin dole chala kana haku goi ab do thoda jhel nyare bina thoro na te bahar chala te chala hiya na te chatar kana ar le mondhav kana ima hod gi हाँ तब आले तो मेना ले मोड़े होड़ ले मढ़ाओ कना तीन साउंड ते मेना या उन्हीं मिट्टे कोड़ा आर है नहीं ताइनों सेरे मेना या आले रे बॉस बाबा आर है कि लास्ट सेर किन मढ़ाओ कना उनकिन बल्टिन को जले को साफ करते आदो दिला एक बार है ना पुकरी पुकरी ठे सेटर करते न्यापम बना रहा तो वाले सेटर नाले उकाटाले मेन पुकरी से खदी जाए हो खाने कटी गया रेठे रेठे यार से हकु मिना को गया जनी ए साला मार को मार काते हैं ओए ओना सपला है तड़िया ताले आला हर दो इने काते ले सापा अलम की दिया तले आए आहा बात की बात की क्या मैंने आड़ा को कहे हांते जो इतने ए अलम के या चलो चलो हांते जो हाँ ने हांते रे अलम को जिया को इधर हांते रे दिखाई আর হকু কই রেনা গরম খবর দো নয়া গি যে নিত ধবিতে মাত্র মিটে লে নাম কাদেয়া বারিয়া কাটকম ঝেলি অডি লটু গিতা লিয়া থর পুরো এসে উতর কনা আদো নিত লটু নি ঝেলি কই কইদা চাপা ঝেলি কই কইদা তিনে কই কইদা হা আদো না দো ইদি কই হা নিত কাটি কাটি কই নাম খারে হাই দি কই আসালা জম কই আ যত রেঠে হক চপিয়া হক লটু হক যত সংখ্যা জবা কই আ অবস্থা কি বড়ি কান তিনে ঝেলি অরতে झलिक माया माया राड़ा को थुया एक बार झलिक चपा लिखो गे हको गे ओ नोटा लटुया नोटा दो इन सात हाथ कना अडी जिलिंग गया নকুনী নাকি হকু দলে ওয়ার কে কোয়া নেদন মন্ডা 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 হালি হ্যাঁ তবে হকু দ ইনে গেলে সাবলে কোয়া চেদা চং আসল মকসদ তাই কান তালে পুখরি সাফাই রে আদলে সাফা কি দালে ডবরে না মিটে কি গামছাই গলে দা আদ আ নিত দ ওড়া তলে চালা কানা তবে বুন ন্যাপাম আ সাদার কান ভিডিও রে মত বে তেহিন লাগি দনে ডেগে যত কো জোহার